अस्सलाम वालेकुम दोस्तों, सिंधी अदब जी दुनिया में अलीकार दोस्तों शामिल क्यों था सीमा अब्बासी जी एक खूबसूरत कहानी शादी ऐं आज़ादी। सोरठ मुझी कुलीग हुई पर हुई पकी फेमिनिस्ट। वो बिल्कुल अड़न औरतुन वांगुर हुई जकी हर वक्त मर्दन के गारियों ॾियण पांजो फर्ज समझंदियूं आहिनि। वो सदाई उन्हनि औरतुन के साराईंदी ऐं सपोर्ट कंदी हुई जेके मर्दन जे पोयां कात कुहाड़ा ऐं भाला खणी हलंदियूं आहिनि। ऑफिस में कम कंदड़ मर्द इन खां डरंदा हुआ, चवंदी हुई मर्द ऐं इज्जत हू न क़ाबिल आहे ई कोन जो हुन जी इज्जत कई वञे। हिकु ॾींहुं हू बॉस जे कमरे मां वापसि आई त हुन जो मुंहुं कावड़ मंझां ॻाढ़ो लॻो पियो हो। पुछियोमांसि छा थियो आहे? कावड़ में चयाईं ख़बर नाहे पाण खे सम्झे छा थो। कलाक बीठी रही आहियां, डिक्टेशन लिखी लिखी आङियूं बि थकिजी पयूं, पर मार पवेसि कुर्सीअ ते वेहण लाइ बि न चयो। कंहिंजी ॻाल्हि पई करी? सर वकार जी। हा, हुन जाबर जी पई ॻाल्हि कयां। हिन मुंहुं कूझो कंदे चयो ॼण को कोड़ी गोरी वात में अची वई हुजेसि। पर यार मूंखे जॾहिं बि घुराईंदो आहे त इज़त सां विहारींदो आहे ऐं पोइ कमु चवंदो आहे। मूं हुन जी ॻाल्हि सां इख़्तिलाफ़ कयो। हा साईं, तूं त आहीं न सॼे स्टाफ जी लाडली, ख़ासि करे मर्दनि जी, ऐं उन्हनि जी लाडली हूंदी बि छो न। उन्हनि जे शान में हर वक़्तु कसीदा जो पढ़ंदी आहीं। तोबा सोरठ, तूं त हर ॻाल्हि में छिके मर्दनि जी बुराई करण वारो पहलू ॻोल्हे कढी वठंदी आहीं। मर्दनि जी मुखालफ़त में एतिरो न ॻाल्हाइणु घुरिजे, ख़ासि करे उते जिते मर्दनि जी इजारादारी हुजे। मूं हुन खे चिताए ॾिठो। इजारादारी माय फुट ॻाल्हाइणी उते घुरिजे जिते मर्दनि जी घणाई हुजे, जीअं उन्हनि खे ख़बर पवे त मर्दाणे माहौल में कमु कंदे बि अॼु जी औरत केतिरी न पुर एतमाद आहे। बस बि कर, हाणे तोसां त उन मौज़ू ते ॻाल्हाइणी बेकार आहे। जॾहिं बि मौक़ो मिलंदो अथई उन्हनि वीचारनि लाइ कात कुहाड़ा उभा कयूं ज़हर पई उगाछींदी आहीं। तॾहिं त हू तोखे आसान अदब सम्झी तुंहिंजे अॻियां पोयां घुमंदा नज़र ईंदा आहिनि। मूंखे ॾिस, हू मूंसां ॻाल्हाइण लाइ 100 दफ़ा सोचींदा आहिनि। हुन फ़ख़ुर वारे अंदाज़ में चयो त मां मुरकी पई हुयसि। चयो हुयो मांसि, सोरठ उन शइ खे तूं पंहिंजी सोरियाई न सम्झ। बाक़ी रहियो सुवाल मुंहिंजी, त मां उन्हनि जी इज़त कंदी आहियां ऐं इज़त ॾियण वारो माण्हू। बस हाणे ख़ुदा खे मञ, मर्दनि जे शान में क़ुर ऐं हदीस जा हवाला ॾियणु शुरू न कजांइ। हुन मुंहिंजे अॻियां हथ जोड़े ॻाल्हि कटी त भरिसां वारी केबिन में वेठल क्लर्क एजाज़ मुरकी पियो। बुखवारी जा खारा, हाणे बस बि कर, हल त हली लंच कयूं। मूं संदसि बांह झले खेसि चुप करण जो इशारो कयो त हूअ मुरकी पई। जॾहिं ख़बर पई त हूअ शादी पई करे, शदीद हैरत थी। न सिर्फ़ मूंखे पर पूरे स्टाफ खे बि। सभई मूंखां पुछण लॻा मां उन्हनि खे छा ॿुधायां हा। मां पाण बेख़बर हुयसि। वो ऑफिस में आई त मङणीअ जी मुबारकबाद ॾींदे अचरज मां चयोमांसि, प्यारी कहिड़े मर्द मुजाहिदी मोहर को सर कयो आहे। यकीनन को हिम्मत वारो हूंदो जंहिं तुंहिंजी दिलि खटी आहे। मुंहिंजी दिलि ऐं को मर्द खटे, नामुमकिन ॻाल्हि पई करी सुहिणी। हैरान थी पुछियोमांसि त पोइ ही शादी कीअं पई थिए? डियर, दिस इज टोटल अरेंज मैरिज। हुन लापरवाही मंझां पंहिंजे वारनि खे झटको ॾेई जवाबु ॾिनो। अच्छा, त पोइ तूं राज़ी कीअं थीअं? छा कयां हा यार, अमां क़ुर मेड़ करे मिड़ई राज़ी करे ई वरितो। सुमेरा, तोखे मुंहिंजी भाॼाइनि जी त ख़बर आहे न। ॿाहिरनि जॾहिं खां शादी कई आहे, भाॼायूं मूंखे बर्दाश्त ई कोन कंदियूं आहिनि। ॾींहों ॾींहुं मुंहिंजे लाइ मुश्किल थींदी पई वञे। मजबूरन मूंखे बि राज़ी थियणो पियो। ॾहनि भाॼाइनि खां त जान छुटी पवंदी। आख़िरकार हुन जे राज़ी थियण जो सबबु ज़ाहिर थी पियो हुयो। शादी खां पोइ नौकरी कंदीअ? बिल्कुलु कंदसि, पर फ़िलहाल 2 महीना मोकल पई वठां। ही वटि दावतनामो अथई, शादी में ज़रूरु अचिजांइ। हुन इन्विटेशन कार्ड ॾींदे चयो त मां मुरकी पियसि। माना त तोसां चट मंगनी पट ब्याह वारो कमु थियो आहे। हुन जी शादी में तजस्सुस त ऑफिस जा सभई कुलीग शरीक थिया। बकौल उन्हनि जे त हुननि उन मर्द मुजाहिद जो दीदार करण थे चाहियो जंहिं सोरठ जहिड़े जबल खे सर करण जो हौसलो कयो आहे। घोट सोरठ खां 2-3 साल वॾो निहायत सोबर इंसान नज़र थी आयो। शिकिल शबीह में पिण सोरठ खां सवायो। सोरठ मुतमैन नज़र अची रही हुई। रस्मुनि दौरान स्टेज ते वेठल जोड़ी निहायत मसरूर नज़र पे आई।
सूरत जी मां ॿुधायो त घोट सिविल सर्विसिस जो इम्तिहान पास कियो आहे ऐं निहायत मोतबर उहिदे ते फ़ाइज़ आहे। मुंहिंजी दिलि मां बेइख्तियार दुआ निकिती त ख़ुदा सूरत खे पंहिंजे घर ऐं वर समेत सदा ख़ुशि रखे। 2 महीना गुज़री विया ऐं हुन जी मोकल बि पूरी थी वई, पर हूअ ऑफिस ज्वाइन करण न आई। स्टाफ सां गॾोगॾु मुंहिंजो तजस्सुस बि जागी पियो। ख़बर न आहे हुन जी ज़िंदगी कीअं गुज़रंदी हूंदी। उहा नौकरी करण लाइ त पुरअज़म हुई, पर हिन वक़्त ताईं ज्वाइन छो न कयो अथई? मन में सवें सवाल उथी पिया। मूं ॿुधो हो त हूअ हनीमून लाइ इस्लामाबाद वियल हुई। फितरी तजस्सुस मां हुन जी ख़ैर ख़बर वठण जो सोचे ई रही हुयसि त 3 ॾींहं ते हुन जी इस्तीफ़ा अची ठहको कयो। पूरो स्टाफ हैरान रहिजी वियो। 100 वात 100 ॻाल्हियूं, को पंहिंजा अंदाज़ लॻाए रहियो हो। मूं फ़ोन ते हुन खां सबबु पुछणु मुनासिब न सम्झो ऐं ॿिए ॾींहुं ऑफिस टाइम खां पोइ हुन जे घर हली वियसि। नौकिरियाणीअ दरवाज़ो खोलियो। घर निहायत सुहिणो सिंगारियल हो। हूअ लाउंज जे सोफ़े ते आलजण वारे अंदाज़ में टीवी ॾिसी रही हुई। मूंखे ॾिसी गरम जोशी सां खीकारे अची भाकुर में भरियईं ऐं सोफ़े ते विहारे नौकिरियाणी खे ख़ातिर तवाज़ा जे मुतलिक़ हिदायतूं ॾियण लॻी। मुलाज़िमा जे वञण खां पोइ मूं ॾे मुतवजा थींदे हुन पुछो, हा सुमेरा, ॾे हाल वाल, ऑफिस जो कमकार कीअं पियो हले? सभु ठीकु आहे, पर तूं इस्तीफ़ा छो मोकिली आहे? ऑफिस में सभु हैरान आहिनि। मूं हैरान थी पुछो, बसि यार छा कयां, सईद नथो चाहे त मां नौकरी कयां। हुन जे लहजे जी बेवसीअ मूंखे वेतर हैरान कयो। सूरत, तोमें मर्द जी ताबेदार ज़ाल बणजण वारा गुण त कोन हुआ? मां हैरान आहियां। तूं सुमेरा, हू मुंहिंजो मुड़ुसु आहे। हुन जे हुक्म जी तामील मां न कंदसि त ॿियो केरु कंदो? हुन मुंहिंजी ॻाल्हि अध में कटे चयो, शादी खां पोइ काफ़ी बदिलजी वई आई। मूं शिकायती अंदाज़ में हुनखे ॾिठो त हूअ मुतमइन नो में मुरकी पई। बसि यार, छा थो करे सघिजे? ऐं तूं सही चवंदी हुईं, औरत खे कॾहिं बि मर्द जी हैसियत खे चैलेंज न करणु घुरिजे। उन में ई हुन जी भलाई आहे। तोखां छा लिकायां यार? हू नथो चाहे त मां मर्दाणे माहौल में नौकरी कयां। ऐं तूं छा थी चाहीं? तूं त चवंदी हुईं त तोखे घरेलू औरतूं पसंदि न आहिनि। बिल्कुलु मुंहिंजी अॼु बि इहा ख़्वाहिश आहे त मां नौकरी कयां, पर हाणे मुड़ुस जी मोहबत नौकरीअ ते हावी थी वई आहे। मुड़ुस जी मोहबत माना के मर्द जी मोहबत? मूं हुन ते तंज़ कंदे चयो, सूरत, ही लफ़्ज़ बि तुंहिंजा आहिनि, यादि अथई? तूं चवंदी हुईं त तोखे उहे औरतूं चरियूं लॻंदियूं आहिनि जेके पंहिंजूं ख़्वाहिशूं मर्दनि जी ख़्वाहिश मथां क़ुर्बान कंदियूं आहिनि। बिल्कुलु मां चवंदी हुयसि, पर उन वक़्तु मूंखे ज़रो बि अहसासु न हुयो त मर्द जो पंहिंजो शान आहे ऐं हुन जी पंहिंजी हैसियत आहे, जंहिंखे असां औरतूं केतिरो बि चाहियूं चैलेंज नथियूं करे सघूं। ऐं मूंखे इहो अहसासु शादी खां पोइ थियो आहे त जेकॾहिं कंहिं औरत खे मर्द सां दिली मोहबत थी वञे, पोइ त हुन लाइ उन मर्द जी ताबेदारीअ में पंहिंजी ख़्वाहिशुनि खे क़ुर्बान करण को औखो कमु न आहे। मूंखे सईद सां मोहबत थी वई आहे, ऐं जॾहिं मुड़ुस सां सची मोहबत थी वञे त हुन जी ख़्वाहिशुनि ते हलणु पिणु सुठो लॻंदो आहे। मां हुन जी ॻाल्हि ॿुधी तंज़ मंझां मुरकी पई हुयसि। शादी खां पोइ हुन जी ॻाल्हियुनि में केॾो न तज़ाद अची वियो हुयो। हुन मुंहिंजे हथ जे मथां पंहिंजो हथु रखंदे चयो, सुमेरा, इहा हक़ीक़त आहे जंहिंखे पहिरियां मां कोन मञींदी हुयसि, पर इहो सच आहे त औरत मर्द खां सवाइ कुझु बि न आहे। मर्द औरत जो मुहाफ़िज़ आहे। हुन जे हुजण सां औरत तहफ़ुज़ महसूस करे थी। तूं सही चवंदी हुईं त मर्द जी पंहिंजी हैसियत ऐं अहमियत आहे जंहिंखां इनकार नथो करे सघिजे। मुंहिंजी मञ त तूं बि जल्दी शादी करे छॾ। हुन टेबल ते रखियल चांहि खणी कोप मूं ॾांहुं वधाईंदे चयो, माना त शादी खां पोइ साईं जिन जे ख़्यालनि में घणो फेरो अची वियो आहे। मूं हुन खां कोप वठी वरी तंज़ कयो, सुमेरा, औरत शायदि चाहींदी सचो प्यार आहे। जॾहिं उहो हिन खे कंहिं मर्द मंझां मिली वञे थो त पोइ शायदि हुन लाइ आज़ादीअ जा सभु नारा पंहिंजी माना विञाए विहनि था। ऐं ॿियो त जॾहिं इस्लाम मर्द खे वॾो रुतबो ॾेई छॾियो आहे त पोइ असां औरतूं उन्हनि जी हैसियत खां इनकार करण वारियूं केरु थींदियूं आहियूं? उहो मर्दनि जे हक़ में ॻाल्हाईंदी रही ऐं मां मुरकंदे पंहिंजी चांहि ख़तमु करणु लॻसि।